छोट पाखिलवना राजा लइका बानी ले लगवना लही छोट पाखिलवना राजा लइका बानी बहरे बिछा के सूतो कुछ दिन बिछवना राजा लइका बानी बहरे बिछा के सूतो कुछ दिन बिछवना राजा लइका बानी कहतरी के ले लगावना दोनों जने मिल गइल बड़ी सरकार है। हां बहिन बहिन के मिल मोट मोट बने जाए जहां देखिए जाता मत जो कैसे हल्लू कर रखबा हम जानत नहीं भैया तारा भी इतना स्टॉक की जीवन में खत्म ना होई लेकिन जहां केहू के जरूरत पड़ी तहां तो मिले के पड़ी नो हम मिल जा तो कहलू का के ले अइलो गवना यो बही छोट बा खेलना राजा बाकी है दोनों एक दिन कहत रही से दोनों आपस में बतियावत रही से कि राजा जी अनुपमा दीदी अच्छा बैठे ना दोनों के काहे तार बैठिए के सपोर्ट कर उ शेरनी होई ठकियो ना तू अपन समझो आजे तो ना ठकियो काहे के यार इतना 2023 में हम कुछ कहबे ना करो हम केवल गीत गाई हम बहुत कम बोलब गीत बेसी गाई जैसे कहलू न किले फिर से कह किले अइलो लगवना बही छोट पाखिलवना राजा लइका बानी कुछ दिन बिछा के सूतो बहरे बिछवना राजा लइका बानी गोली से ना बोले आज मर जी कौन बोली अच्छा ये तो मान लो कि दोनों सखी आपस में बतियावत तारू लोग आई हो कभी हम आज 12 बजे दिनवा में सपना देखनी है कि प्रियंका भास्कर अपना अनुपमा सखी से कहतरी कि सैया जी आ लगा बिछवना लेके सूतल बाड़े अरे ओही खातिर रूसल बाड़े सैया जी आ लगा बिछवना लेके सूतल बाड़े ओही खातिर अब वही मने खराब हो गई प्यार मांगत रहन ना दिहन रुस गई अच्छा लगल तो ताली बजा दी कि बोला ला पप क्यों हंसते हो यार अतीक दू जना पे हमार नजर बा खाली बिहार हो जा आ दोनों जना एके भी बैठल बा चलो लो कि बोला ला पप ना 4-5 दिन से सूतत बाड़े दुआरा सोइया जाके आया बताड़े दोनों बेरा होटल से खाके बाकी अनुपमा सखी तार प्रियंका सखी कहतरी कि बाकी घर के खाना खइला बिना टूटल बा ओही खातिर उसल बा सूत जाए कहो कहो नहीं तो मैं कह दूंगा ओही कैसे आप कह देंगे कह दर बता दीजिए नत मैं बोलूं बोलो ये ना इसलिए नहीं रूसे हैं इसलिए रूसे हैं कैसे कि काल पिटाइल बड़े हमरा से अच्छा काहे से कि जानते रुका भइलो तोर हमर काल भेंट हो रे हमरो के लगाई सुतालिए बेटा राउर पी के रोज करेला डरामा बेटा रूपी के रोज करेला डरामा सेज को हमके छोड़ के सैया सुतल जाते लो हमरो के लगाई तालिए बेटा रूपी के रोज करेला डरामा हमरो के लगही सुतालिए बेटा रूपी के रोज करेला डरामा कि आधी आधी रतिया के अरे भाटा पर से आवे ने अरे पगली भाटा पसना प्रोग्राम करके आवेले
भाठा जाने दारू के करे के कहले नहीं ईटा के भाठा दारू के भट्टी होला हाँ जी नहीं हम तो भाटा ही कहेंगे तो भाठा ठीक है तो बा कहने में क्या है हां तो हमारे को ईट के भाटा न पिए लगे सब बैठ के